बाजे दारू चढ़ा के अरे राती खमुह महका के आई बाजे दारू चढ़ा के हर राती खमुह महका के हम सुत जाई भो पाछा से पाछा सटा के हम सूत जाए वो पाछा से पाछा सटा के हम सूत जाए वो पाछा से पाछा सटा के जवान ससुरा के पिया दल से माइन लाला का पूरा एकदम मायना से गेल पूरा अभी तक कमे का जी आ गई नहीं होली खेल के अभी अभी ना गनी का लगावे बैठी तो देखत नहीं खुद लगा देले पूरा एने सोने तक ले माहे कुर्ता उर्ता नाश कर देले बा। दारू पील बनी का जी अरे ना हो देखो ना सुना ना कहां मौकता। हाँ तो सुन ली कह दे तनी हाँ। ठीक बा ना जाई अभी अभी लगा के ओके घरे खाई वो ठीक बाटे लेकिन दारू एकदम नहीं के छुए थे हाथ मत दे कहल हमर मान ले ठीक बा ना हाँ ना हाँ इ नहीं परसल के होली में पी के जो लड़ाई कइले रहनी वैसा ना होके के चाहिए असो के होली निमन चाहत नहीं कि बीत जाए ठीक बा ना हाँ कुर्ता और दना एकदम पी तन दुगो पुआ लेके हो जा पुआ लेके तो बता दे तनी ठीक बा ना एकदम दारू के हाथ मत लगाए ठीक बा नहीं तो कह दे का खाइए जी अरे वो पनिया पिए नहीं तो टगिल तो हेजा बैठल नहीं रहो होनी कहाँ गई आई है नहीं आवरी काटा था नहीं क्या हो ना हो। हाँ बोला सुनाता ना हमार बतिया हां सुनाते हाँ सुनाता तो कह देता नहीं एकदम से कानवा खोल के सुन ली नहीं क्या सुना हाथा पे गिरते ते जो ना कह देले त ना पिले कान धले नहीं झोंटा धले नहीं ठेहुना धले नहीं जो जल्दी तनी हाँ करी तो ठीक बाटे पिया मत कह देता नहीं जो नहीं लगा हाँ दे जो न तो समझा दे हम सुते दे कइले बनी उठी तो पटरवा हिलता झूठ मूठ के पटरवा के दोष देता नहीं उठी तो उठी एकदम दारू के हाथ लगानी कि ना जान जाए बे जो है का है लेकर जो थे घरे ई कहे जे थेल रे जो कहाँ चल देनी हट जा कर दिमाग मत खराब कर। अरे सुनी तो आई है निया का बोल आई बाजे दारू चढ़ा के अरे राती खमुह महका के आई बाजे दारू चढ़ा के हर राती खमुह महका के हम सुत जाई भो पाछा से पाछा सटा के हम सूत जाए वो पाछा से पाछा सटा के हम सूत जाए वो पाछा से पाछा सटा के कह दे तनी समझ में आइल कि ना बे छोड़ तो बुझाला पिए तो रहे नहीं हम कहनी कि ना पियम तो ना पियम है बोलते ही ना पियो तो ना तो पियम। खिसियात का बनी फिर पे के आइले का रे ना बाबूजी आए ना बाबूजी पियले नहीं खिजा तनी घूमे दकेरा बुआवा दकेरा अरे छोड़ दी बाबूजी नहीं की पियले हम देखनी हां अरे तब इसका हम समझा पियले अरे पियले हां मैं नहीं की पियले पियले अरे करे अरे सही में जी ये भगवान जी हमरो के बेवकूफ बना के चल गई ना हां बाबूजी साड़ी में पियले रहनी हुआ के आई का रे कुल उहे का कुर्ता है करे तोरे ला त भेसरी बैठा के पियावत है तानी को के अरे बाबूजी तो रोज देखी कहीं गइला ना नु फिर परुया लेके झगड़ा मार कर लगियन करा लो ये होली में मुआ दे कुल करा हम के बाबूजी जाए उनके देखी कहाँ गइनी कहां गइल कहवा ससुर यहां है बेवड़ा आ गई यहां रे अरे रहे दी बाबूजी अरे रहे दी अरे ना पिए बे छोड़ दी ना छोड़ दी ए बेवड़ा कौले का पक ये करे सुनी कहीं जाई मत चले जा सुती लेटी ए जा कहीं नहीं के बोला के जरूरी इतना मैं गुच्चा में 3-5 थरे बाबूजी देखो करा कहीं उठ के यहाँ के जाओ मत ठीक बा ना नहीं तो फिर परुया लेके झगड़ा लड़ाई कर दे अरे अब रहे दी कुछ बोला मत सूत गइल बानी हां अरे रहे दी ना सूत गइल बानी तब जगह तन की फिर न सेले भाग जा सुतल बानी ए जरा ठीक बा हम बाबूजी के तोरा के नानु भांग खिया देलसी ह हमरा के कहू भांग खियाई रे तो गिरा तनी संगे संगे हमरो खेले चली जी घर चली ता चली अरे रहे दी ना चली जी ऐसे तोरे पियाई में सारे आग लग जा तोर ढेर का फूट जाए इ लड़े बजा सरकार अरे का तरनिया तनी रहे दिया मने होलियो के दिने बाप बेटन के चांद नहीं खेमिलो मारा ससुर अरे दादा मारा अरे रहे दी ना अरे का बाबूजी रोवो ना अरे रहे ना दी चल त का तरनिया तनी चली जा सुती ए जे सूट के कहीं गोनी कि ना तब रो के बताए हम
ए जे माना करतनी होली में मत पियब तो ना एकदम ए बार घर छोड़ के जाए के पी तो ले ले बनी ठीक बा लेकिन उठी तब तो रहो के बताओ तनी झूठो के पियबो न करत नकटा नकटा कइले रह बाबूजी भे प्रणाम करतनी गोड़ छुको गोड़ हमरा वाला छोटका लड़का छोटका भाई के साइड पे खास खबर बा हमरा संजय फिल्म के सब्सक्राइब के बेल आइकन बटन दबाई जितना प्यार दुलार आशीर्वाद दिल बनी यही तरह बनीले रखम भैया और वीडियो में देखते बनी हम पियले ना रनी होली के ई मौसम चढ़ब तो हम कहम सब कोई पिए ना भैया ना पियला पे ही अच्छा वैसे क्या पी के अपने नुकसान रुआ सब करम तो हम ई चाहम कि ना पी के भी होली मनावल जाओ आ खूब बढ़िया से अबीर रंग लगावल जाओ सबके आ जोन भी होली में दुश्मनी बा ओकरा के मिटा लिहल जाओ भैया होली के त्यौहार हमनी के इहे होला कि माने जेकरा से दुश्मनी रहला एक दूसरे के अबीर रंग लगा के त्यौहार में जोन की खुशी का मौसम हो जाला तो हमनी के दुश्मनी मिट जाला ये हमनी के जानते हैं जब भैया अगर हमारा से ज़्यादा से भी तकलीफ दिक्कत भइल है तो अपना दिल पर न लो अपन नाती पोता बेटा समझ के माफ कर ज़्यादा कुछ बोल सकते इज्जत से दी जब विदाई फिर अगले वीडियो मिल जाए जय हिंद जय भारत जय भोजपुरी समाज हैप्पी होली आई बाजे दारू चढ़ा के अरे राती खमुह महका के आई बाजे दारू चढ़ा के हर राती खमुह महका के हम सूत जाई भो पाछा से पाछा सटा